मुड़ मुड़ के न लखावै, भाई की पैड टोंदी जावै थी। के मुड़ मुड़ के न लखावै, भाई की पैड टोंदी जावै थी। अर एक एक मिठाई नै धरती के में बोंदी जावै थी। कुआड़ा की सांकळ में पोंची बांध के उल्टी मुड़गी। रै लोगो, म्हारै गाम में तै आज एक बाण रोंदी जावै थी, म्हारै गाम में तै आज एक बाण रोंदी जावै थी। दोस्तों, मैं संजीत बोल हरियाणा की तरफ तै थारै स्यामी आज एक रक्षाबंधन के उपलक्ष्य में कविता लेके आया हूँ। अर कविता के रे सच्ची घटना है जो मन्नै आंख्यां देखी है। क पीहर के मैं दो-तीन दिन आण की कह री थी, क पीहर के मैं दो-तीन दिन आण की कह री थी, अर गुड्डी इब के भाई के घर नै जाण की कह री थी। बिचारी दिहाड़ी करके कमांदी, उस पै लिया करदा, अर गुड्डी का घरआळा निरी दारू पिया करदा। 200 रुपये लको के राखे थे, भाई कै पोंची बांध के आऊंगी, अर बैठ के बचपन के हारे के धोरै मैं फेर तै खीर रांध के आऊंगी। सुण के गुड्डी की बात उसकी छोरी नै कह्या, तेरी माँ भी मरगी, ना तेरा बाबू रह्या, किसके बाळणा कै आग्गै अड़ैगी? माँ री, तू किसके घर नै जाके बड़ैगी? बेटी, के होगी जै दारू पीवै है, पर इबे तेरा मामा जीवै है। ले 100 रुपये, बाणिये कै तै पोंची ले आइए। क ले 100 रुपये, बाणिये कै तै पोंची ले आइए, बढ़िया होणी चाहिए, जितने मांगै उतने दे आइए। भाज के जा, फेर मामा कै दो दिन रह के आवांगे अर तड़के 10 आळी बस तै आपां दोनों जावांगे। इब धो-धो के कासणां नै वा छिक्के में धरण लाग्गी। अर तोळी-तोळी गुड्डी घर का सारा काम करण लाग्गी। या गुड्डी वाए है रै जो घरक्यां नै आटे साट्यां में ब्याही थी। या गुड्डी वाए है रै जो घरक्यां नै आटे साट्यां में ब्याही थी। हर रोज जिसनै अपणे बटेऊ की मार खाई थी, जद भाई के रिश्ते की चौगरदे तै लोगां नै ना कर दी, देख के आंख्यां में आंसू बाबू के फेर गुड्डी नै ब्याह की हाँ कर दी। घर की बात ना टाळ पाई, दिमाग तै न्याणी थी, देखण जोगी छोरी थी रे वा घणी ए स्याणी थी। जिसकै गेल्लै रिश्ता होया वो सुल्फा पिया करदा, अर खुद के बाबू गेल्लै बैठ के भी घूंट लिया करदा। पर गुड्डी नै ना ना करी, भाई के रिश्ते का सवाल था, अर सारी उम्र न्यूए हांडी जागा, इस बात का ख्याल था। एक-एक मिनट उसके दुख में सणगी थी, अर एक-एक मिनट उसके दुख में सणगी थी। ब्याह होए पाछै गुड्डी की जिंदगी नरक बणगी थी। उसका बटेऊ रोज पिटदा, पर घरक्यां ती कदे नी बताई, अर ना ए कदे बिचारी रूस के घर नै आई। कट्टे का बैग टांग कांधे सोळे में घाल लिया, अर 50 की पोंची, 50 की मिठाई का कागज झोळे में घाल लिया। बस में बैठी-बैठी सफर सारे में सोची गई, अर भाई तै मिलूंगी बिचारी इस बारे में सोची गई। गाम के अड्डे पै तै उतरदी ए पीपळ नै आवाज मारी, के गाम के अड्डे पै तै उतरदी ए पीपळ नै आवाज मारी, आए गुड्डी, शुक्र है तू आगी, मैं तो भूलगी सारी। अर नीम भी गुड्डी नै देख के हांसण लाग्या। मन्नै भी देख ले, न्यू सोच के बरगद भी खांसण लाग्या। इब जोहड़ पै तै टपी जद उसकै वो एक कंठारा भी याद आ गया, अर थापी गेल आड़ै निरे कुड़ते कुट्टे थे, यो दिमाग में छा गया। इब तोळी-तोळी डंग नै धरै थी अर गुड्डी भाई के घर कानी मुंह करै थी। आए बेबे, ठीक है? गाळ में बैठ्या रामफळ बोल्या, अर सर पुचकारणा था तो हाथ पूंझण खातर उसनै परणा खोल्या। धोरै कुरड़ी की ढेरी पड़ी थी। इब गुड्डी घर के बारणै कै आगै खड़ी थी। वहे पुराणे कुआड़ जिसमें कई मोरे थे, अर बारणै आळी भीत में भी वहे कच्चे खोरे थे। ज्यों ही भीतर बड़ी, स्यामी भाभी बैठी पाई, अर मुंह तै राम राम भी ना बोली, उसनै जमा भी शर्म ना आई। भाभी राम राम, ठीक सै? गुड्डी ए बोली, अर तार के झोळा कांधै भीतर तै मिठाई खोली। कित ओड़ नै एड्डी ठा रह्या सै? भाभी बस न्यू बता दे, मेरा भाई किन्नै जा रह्या है? मत ना पूछै, मेरे तै दे दूंगी मैं गाळी अर फूक दे उसनै, आई है भाई आळी। घरां पड़ी रहंदी, आड़ै के लेण आई है? अपणे भाई नै इसा तू के देण आई है? यू के था, दिमाग न्यू कह गया, अर गुड्डी का मुंह खुल्ला का खुल्ला रह गया। छोरी बोली, ए माँ, ठा ले झोळा सर पै धरां। के छोरी बोली, ए माँ, ठा ले झोळा सर पै धरां, आड़ै कोई नी तेरा, चल अपणे घरां। उठ के गुड्डी बैठक में आके बैठगी, अर बांध के सर कै चुन्नी खाट पै लेटगी। इब जिस घर की एक-एक ईंट गुड्डी नै अपणे हाथां तै काढ़ी थी, छात देण खातर 2 किल्ले सरसम काढ़ी थी, आज उस घर में कोई राजी खुशी पूछण आळा भी कोनी, अर बेरा ना कित गया उसका भाई काळा भी कोनी। चाळा पाट गया, न्यू सोच के गुड्डी रो पड़ी। के चाळा पाट गया, न्यू सोच के गुड्डी रो पड़ी। अर बैठक की खाट पै तै एकदम होई खड़ी। ज्यों ही बारणै में आई, स्यामी काळा आवै था, अर एक हाथ में दारू, एक हाथ तै भुजिया खावै था। लांबे-लांबे डंगां तै गुड्डी काळै कानी चाल्लै थी, अर उसके आंसुआं तै काची पाकी ईंटां की गाळ हालै थी। काळे नै ज्यों ही गुड्डी भाजदी पाई, दूर तै बोल्या, आए बेबे, तू कद आई? भाई रै, कह के बेबे काळे कै चिपटगी, अर मामा, छोरी भी उसकी टांगां कै लिपट गी। स्यामी खड़ी काले की बहू लखावै थी अर अपणी आंख्यां तै सारी बात बतावै थी। दारू की बोतल गोज में घालण लाग्या अर जणू जाणदा ए कोनी, छोड़ के गुड्डी नै खाळै चालण लाग्या। बात भी ना करिए, उसके गेल्लै इस बात पै अड़गी अर लेके काले नै उसकी बहू भीतर बड़गी। के अपणे भाई के नाम सारी जिंदगी नै करगी थी, अर बीच गाळ में एक ठोड़ खड़ी गुड्डी मरगी थी। गाळ में खड़े लोगां की नजरां में लाजगी अर बैठक में तो झोला ठाण खातर छोरी भाजगी। चाल ए माँ, अपणे कोनी कोई रहंदा आड़ै, के चाल ए माँ, अपणे कोई कोनी रहंदा आड़ै, अर ना तन्नै कोई बेबे कहंदा आड़ै। मैं तेरे ती पहले नाटी थी, ना आवै, अर कोई किसे का भाई कोनी, ना मुंह नै भावै। काढ के झोले में तै पोंची गुड्डी सोचण लागी अर ठा की नाड़ फेर तै घर के स्यामी आगी। अर ज्यों ही नजर भीतर नै घुमाई, हारे के रोणे की आवाज आई। मूंद के कान, पोंची कुआड़ां में टांग आई, अर आड़ै फेर आऊंगी, सोच नै छांग आई। अर गाम के रूख, कोळे, भीत, दरखत गुड्डी नै देखैं थे। अर किसा जमाना आ गया रे लोगो, आपस में या बात सेकैं थे। अर मुड़ मुड़ के लखावै, भाई की पैड़ टोंदी जावै थी। एक एक मिठाई नै धरती के में बोंदी जावै थी। अर कुआड़ां की सांकळ में पोंची बांध के उल्टी मुड़गी। म्हारे गाम में तै आज एक बाण रोंदी जावै थी, म्हारे गाम में तै आज एक बाण रोंदी जावै थी, रे म्हारे गाम में तै आज एक बाण रोंदी जावै थी।